नमस्कार सांग माने जय जगन्नाथ वेलकम टू माय ब्लॉग। आज आम जाइथिलु आम पड़ोसी जिला केन्दुझर ब्यूटी ऑफ केन्दुझर वाटरफॉल। आम ये जिला सौंदर्य भरा पहाड़ पर्वत गहरा कारण मोर आम ये जिला आम जाइथिलु ब्यूटी ऑफ नेचर गुंडीचा घाई। एठिका लोक मैंने बहुत इनोसेंट आम सारे एंजॉय करंतु ये सुंदर जगह को। आम पहुँचिक देखिलु ये बहुत भीड़ थिला। आपण भी देखिले जानिपारे केते भीड़ एठी। ठीक लोक बाड़े चाष करथिबा पनीपरिया और जड़ीबटी बिकुचंदी। देखंतु कंचा हळदी आपण माने जो कौनसी जिनस पाई जिवे। गोटे भल टूरिज्म प्लेस बहुत लोक को हमरा सोर्स जगह पारची। देखंतु केते सुंदर ब्रिज है ता तळे झरना भी अछि। देखंतु तापरे देखंतु फोटो वीडियो पाई परफेक्ट प्लेस। तारिणी पीठरो 10 किलोमीटर दूर रे ए प्लेस टी अछि। देखंतु किछि देसी जड़ी बूटी अछि एठी। रे एगुरा आमे देखिया को पाउनु। की गछ आपण दे कमेंट रे हमकु जणाइबे। करी कमेंट रे जणांतु। देखंतु केते सुंदर वाटरफॉल टी। वाटरफॉल पाखु गले सावधानता रक्षा करंतु। सेफ्टी इज फास्ट। एठी हमें किछि फोटो वीडियो उठेकी फेरी आसिलु। आपन को जदि वीडियोटा भल लागिथिबो लाइक शेयर एंड सब्सक्राइब करिया भूलिबेनी। थैंक यू। जगहटी किंतु बहुत सुंदर है। किछि देसी परिया देखंतु एठु नहीं की भी जानतु। एंड सब्सक्राइब।